हिंदई सिंध में रहंदड़ समूरनि दोस्तनि खे लर्न विथ जीवत जे फिक्स चैनल ते भलीकार इन उम्मीद सां तव्हां सभु दोस्त खैरियत सां हूंदा। जी त सिंध पब्लिक सर्विस कमीशन जेको आहे SST HST जा जेके पेपर वठे पई, जंहिंमें 4 तारीख़ ते जेको शाम वारो पेपर थियो हो HST ऐं SST जो, त उन में सिंधी वारो जेको हिसो आहे उनखे असीं अॼु हल कंदासीं ऐं ॾिसंदासीं त कहिड़े एरियाज़ जेके आहिनि सिंधी अदब जा या सिंधी लिटरेचर जा या सिंधी इजात जंहिंखे जेको आहे खयो वियो आहे पेपरनि में, त जी ईंदड़ जेके टेस्टूं सब्जेक्ट स्पेशलिस्ट जूं थींदियूं त उन्हनि जे लाइ ई मददगार मवाद साबित थिए। सो पहिरियों सवाल इहो आहे त सिंध जो उहो कहिड़ो मिसाली ॻोठु आहे जेको पुरअमनी ऐं सफ़ाई सुथराई में आइडियल ॻोठु सम्झो वञे थो या आइडियल ॻोठु आहे। पहिरियों ऑप्शन आहे टंडो अलाया, ॿियो ऑप्शन आहे टंडो मोहम्मद खान, टियों ऑप्शन आहे टंडो सूमरो ऐं चौथों ऑप्शन डी आहे टंडो ठोड़ो। त इन जो जेको सही जवाबु थींदो टंडो सूमरो थींदो। माना हिकिड़ो जेको सिंधी जे जेको जनरल नॉलेज अची वई शहरनि जे हवाले सां, त शहर कहिड़ो जेको आहे सफ़ाई सुथराई में या मॉडल जेको आहे सम्झो वञे थो पुरअमन शहर सम्झो वञे थो, त उनजो सही जवाबु थींदो टंडो सूमरो। ठीकु आहे। हाणे समन जे दौर में जो कहिड़ो इश्किया किस्सो मशहूरु थियो, हाणे हिकिड़ो दौर जो सवाल बि अची वियो त समन जो जेको दौर हो त उन में कहिड़ो इश्किया किस्सो जेको आहे मशहूरु थियो, दो चनेसर, उमर मारवी, नूरी जाम तमाची या लाखो फुलाणी। त दो चनेसर जेको आहे उहो सूमरनि जे दौर जो किस्सो हो, उमर मारवी बि सूमरनि जे दौर जो किस्सो हो, ऐं नूरी जाम तमाची जेको आहे त इहो जेको आहे समन जे दौर जो मशहूरु जेको किस्सो आहे थी गुज़रियो आहे। इन ते साईं लतीफ़ सरकार जेको आहे पंहिंजो हिकिड़ो पूरो सुर बि ॾिनो आहे। रसूल बख्श पली जे रुजत पसंदनि जी तनक़ीद जे जवाब में कहिड़ो किताब लिखियो? सुबुह थींदो, अंधा ऊंधा वेज, सिंधी ज़ातू जिन जूनागढ़ जलायो। त इन जो सही जवाबु थींदो अंधा ऊंधा वेज। जॾहिं शेख अयाज़ ते जेको आहे शेख अयाज़ जी शाइरी ते जॾहिं रुजत पसंदनि हल्कनि जॾहिं तनक़ीद कई हुई, त उन जे जवाब में रसूल बख्श पली जे इहो किताबु लिखियो हो अंधा ऊंधा वेज। जंहिं बेत में काफ़ियो विच में अचे उनखे छा चइबो आहे? दूहो, गिनान, सोरठो या गज़ल? त इन जो सही जवाबु थींदो सोरठो। सोरठो उहो हूंदो आहे जंहिं अहिड़ो बेत हूंदो आहे जंहिंमें काफ़ियो जेको आहे उहो विच में ईंदो आहे, त उनखे असीं छा चवंदासीं त ही सोरठे जी हयात आहे। शाह करीम किथे जो रहाकू हो? सिजावल, मटियारियूं, बुल्ली शाह या टिखड़? त इन जो सही जवाबु थींदो मटियारियूं। शाह करीम जेको हो उहो मटियारनि जो रहाकू हो। सिंध ऐं हिंद ते पहिरियों सफ़रनामो कंहिं लिखियो? हाणे हिन में तव्हां नोट कजो त पहिरियों सफ़रनामो पुछे वियो। ठीकु आहे। त पहिरियों जेको सफ़रनामो सिंध ऐं हिंद ॿिन्हिनि ते जेको लिखियो हो उहो इब्ने बतूता लिखियो हो। शाइरी जो मजमू गुनाह जा गीत कंहिं लिखियो? हाणे हिकिड़ो शाइरी जो सवाल अची वियो, हिकिड़ो सफ़रनामे मां अची वियो, हिकिड़ो मशहूरु शाइर शाह करीम उन ते अची वियो, ऐं उनखां अलावा बेतनि जी जेका हयत हूंदी आहे उन ते अची वियो, ऐं जदीद अदब मां जेको आहे हिननि खयो आहे त रसूल बख्श पली जे के खयो आहे। ठीकु आहे। त शाइरी जो जेको मजमू गुनाह जा गीत जेके आहिनि उहो कंहिंजो लिखियलु आहे? इसहाक़ समय जे हिसाब जो लिखियलु आहे। ठीकु आहे। हाणे ऑप्शन में जेको आहे कमर शहबाज़ बि ॾिनल आहे, सईद मेमण बि ॾिनल आहे, फयाज़ लतीफ़ बि ॾिनल आहे, पर इन जो सही जवाबु थींदो इसहाक़ समय जे हिसाब जेको आहे शाइरी जो मजमू लिखियो गुनाह जा गीत। हाणे लिसानियात मां अचे थो, गैन, खे ऐं काफ़ ला कहिड़ो मखरज इस्तेमालु थींदो आहे? निड़ी, चप, ज़बान या काकड़ो? त इन जो सही जवाबु थींदो निड़ी। आइन अकबरी कहिड़े सिंधी आलम जी तसनीफ़ आहे? हाणे आइन अकबरी जेको लिखियो हो उहो कंहिं लिखियो हो या कहिड़े आलम जेको आहे उहो उन जेको आहे या तसनीफ़ ठाही हुई या तहरीर कई हुई? अबू अल फैज़ी, बीरबल, मियाँ मीर मोहम्मद या अबू अल फज़ल? अबू अल फैज़ी ऐं अबू अल फज़ल ॿई पाण में भाइर हुआ। ठीकु आहे। इहो तव्हां यादि रखिजो। ऐं अकबर जी जेका दौरे हुकूमत हुई त अकबर जा जेके नवरतन में जेके इहे ॿ बि शामिल हुआ। त इन जो सही जेको जवाबु थींदो आइन अकबरी वारो, त आइन अकबरी जंहिं सिंधी आलम लिखी उन जो नालो अबू अल फज़ल आहे। ॾोको छा जो क़िस्म आहे? थरी लोकगीत आहे, जंग जो नगारो आहे, ॻाणेठो आहे या इन्हनि मां को बि न? त मुंहिंजे ख़्याल में इन जो सही जवाबु थींदो थरी लोकगीत। सो इहो अॼु जो पेपर
जेको सिंध पब्लिक सर्विस कमीशन वरितो। हाणे जेके पेपर सिंधी लेक्चरार सिंधी सब्जेक्ट स्पेशलिस्ट जा थींदा उन्हनि जे लाइ ही पेपर जेके आहिनि इंतिहाई मददगार साबित थी सघनि था, त उन्हनि खे घुरिजे त हिननि पेपरनि खे जेको आहे ॾिसे ऐं जेके एरियाज़ हिन पेपर में आया आहिनि उन्हनि खे जेको आहे वेझड़ाई सां जेको आहे पढ़े ऐं इंशाअल्लाह उन जे लाइ जेको आहे टेस्ट बहितरीनु थींदी। ऐं मुंहिंजो नेक तमन्नाऊं तव्हां समूरनि दोस्तनि सां गॾु आहिनि, समूर ॾिसंदड़नि सां गॾु आहिनि। इंशाअल्लाह ईंदड़ वीडियो में वरी नए लेक्चर सां गॾु हाज़िर थींदासीं। तेसीं ताईं पंहिंजे दोस्त जीवत कुमार खे इजाज़त ॾिजो। सिंध सलामत, साथ सलामत।